بسم الله الرحمن الرحيم فلولا نفر من كل فرقة منهم طائفة ليتفقوا في الدين ولينصروا يُنذِرُ قَوْمَهُمْ إِذَا رَجَعُوا إِلَيْهِمْ لَعَلَّهُمْ يَحْذَرُونَ

ف ہی اعتبرا جو روزمرہ معاملاتوں ہاں ہر شیخ خدمت بیان خنو کھتیا فک فقہ اسلام فقہ اہل بیت اطہار علیہ السلامہ مختلف قسم احکامات میں زندگی روزمرہ جو کاروبار ہے ہاں ہی واسطیہ بیان فرمی تو میں کو موڑی بحث حلی کھتیا ہے خیارات بروچہ بھروچہ ہلی کھتیا خیار مانا بھی شدمت ما عرض کر کریں جدہ کوئی انسان وہ زندگی چا کوئی معاملہ انجام دے گے کوئی کاروبار گئے تو واسطے ہیں واسطیا شریعتا چیئے احکامات قرار داروں اے شریعتا آویں افراد چاہے خریدار بھی چاہے فروخت کھن بھی حوائیں واسطے آ حق داری حق خیارہ مانا تو اگر جو شے خریداری ویدا ہوائی چا کہیں بھی قسم کوئی آئے بھی یا دوہی قسم ہے کوئی معاملہ معاملات کھسیا تھا دیا تما فردہ جو کو ضرر دی تھا یا ہما فردا جو شریدا خریداری خریدہ کدی ایوی چا اے بار دی, دی تو ہمیں ہیر حقے توے معاملہ فسخ معاملہ جو کو فسخ کنگے ہوے شئے ہما فردار واپس دیئے ہشیر گشو خیار یعنی اختیار انسان عقد جو کو دوینا انجام دہ یکے فرد شے شے دستاضیری ऐं दुहीं फरदर हवईं ऐं गिथे शइ वापसि ख़त त आईंदा हवईर अख़्तियारु जेको शरेता दादा हवयर घुसऊं ख़्यारु ऐं मां अर्ज़ु कंदे त ख़्याल ऐं तक़रीबन यारहं क़िस्म फ़िकी एतबार सरा बयानु ॿिधो मां मूड़ी दरसां तक़रीबन छश ख़ शइ ख़िदमताम अर्ज़ु कयूं त हवा ई छा गबन शर्त तदलीस ऐं हमेशह शर्त ऐं ख़र ऐं ऐबर शइ ख़िदमताम बयानु कंदइ मर्शी जेको मए दरसाए मौज़ूअ हवा साॻी ख़्याात आहे जेको बक़ाया मांदा दुहीं शर्तो हवा हार बयानु खनू खतिया मर्शी जेको حق थी ख़या शइ ताम ज़िकिर खनि हवा आहे ख़ार शिरकत ख़ार शिरकत छीने ऐं खिवां फरदार हक़ु हासिले त हवे अख जेको ख़्याल शिरकत ज़रिया अंजाम विधा त हवाई हार फ़स खनो सघंगे मां जॾहिं किधूं त कोई फ़र्द यक शया ख़रीद खनिंग خرید کھانا شے فدا حشیر معلوم بیں تکو لوگ یا گاڑی یا دہی شے جشیا خرید کھدا حشیم فروفت کھنا وارو افراد گو یکے دوہی فرد بھی شریکے کے صورت سورتم ہوئے معاملہ کھائی صحیح بھی جدیں ہاں جو کو فرد اے معاملہ چا شریکے کے یا جو کو لوگ خرید کھدے ہمیں چا شریکے تو ہما شریک جدہ معاملہ معاملار اجازت داد دا ایمزاخت ہوے ہی صورت عام ہو معاملہ روی صحیح بھی یعنی ماگ دو تو مالک یخ لوگ شسک دا توے فقط یک مالک نہیں بلکہ دو مالک دو لیکن یک فردہ دئیا شے بغیر فرص بغیر ہمہنگی لوغار ششک دینی ہوے لوگ ہما صورتام مشتری طرف گراہک طرف منتقل بھی جنہیں ہما شریک کھائی اجازت داد اگر شریک اجازتہ نہ گئے त आईंदा ख़्या जेको हासिलु बि हशियार गुसूं ख़्याले शिरकत यानी मुश्तरियार आईंदा हक़ हासिलु ए त वधी पैसो आहे वापसि गतु ऐं हवे लोग जेको ख़रीद कंदी खरी, हवा फ़र्दु फ्रूख़ थन वार वापसि अथ हशियार गुसूं ख़्यार शिरकत दुईं जेको ईंदा हस्ती क़िस्मु ख़्यालु आहे बयानु कंदुसि हवा आहे ख़्याल रोयतु रोयत माना छी ने त कोई फ़र्दु कंहिं शयार कंहिं जिनसार ख़रीद कनि त हवाई हार गंदगु न

मुताबिक़ था निकिरी बल्कि हवा वसिफ़ जेको हवाईन कंदो ए जींस सां मौजूदु ॾिनो त आईंदा बि शरीयत हवे फरदार इजाज़त दादा त हवे शइ जेको जींस गिथई ऐं हवाई ओसाफ़ हाणे मुताबिक़ ख़रीद कंदी नी हवा ओसाफ़ु ए जींस था ॾियो त हवा जेको फ़रोत्त खणण वारो हवाई बुरी वापसि खतु ऐं वरी जेको माल हवाई एवज़ सां धरी हवाई हर गई वापसि हवे शइ गिथ हवे शइ ख़्यार रोयत नी जेको नूही क़िस्म हवा ہے ख़्याे ताख़ीरु ख़रे ताख़ीर ऐं माना छी ने त जॾहिं कोई फर्द मिनाओ कोई कारोबार अंजाम देगे ऐं मिनाओ ख़रीदो फरोश खनगे त हवा अक़द ज़िमिन चा हवे शर्ता नेरखो त जेको शइ मां थर हवे पैसवानी मुक़ाबले चा ॾियां हशियम कंहिं बि क़िस्म जे ताख़ीरु कना नक़दी मामला अंजाम देवो लेकिन मुश्तरी जेको ग्राहक हवा हींअर शइ रोश तीअं न اگر سوشتی ہاں جنس جو کو فروخت کرے گرہ کار تحویل نداد تو سائے روش ہے ہوئے فردار حق حاصلے تو ہوئے عقد جو کو حاصل بیدا ہشیار ختم خط فسخ خط ہے فروخت کن بری وزی پیسوانی مطالبہ کریں سے روش ہے مہلت جو شریعت کا ذکر فرمی تھا ہوئے ہما اشیا چاہیں کو اشیاء جلدی خراب نبیگوار ہو مثلا گندی میں چاول دوہی کو شیں لیکن شریعت گشتات جو جو شے جلدی خراب بھی بگارے مثلا کسیا فروٹ گتا یا جو شے سیروش ارخا ہے پتا خراب بھی ہیں ہمیں ہی جو کو تحویل دگائے مہلتیں ہاں شو سیروش سیروشتیاں نہیں پچے کہ اگر سیروشتیاں ہوئے تحویل نگری کھائے مشتری یا گراہک تو ہوئے شے خراب بھی فاسط بھی رہی تو ہشی ہے محلت جو شریعتہ ذکر ہمیں ہاں شو ہیں محلتیں مثلا صبح ہے دو فردا سودا کھا فروٹ خریداری ہمیشہ کھدیں त हवा नक त न था सघंदा गुश्त मत बादम माद्या लेकिन शव तीअं अगरि नुपुजी था त हवे फरदार हक़ु हासिलु त हवे मामलार फ़सख़त ऐं ख़रीदार शे बि वधी पैसो मुतालबा खणो सघां दुहीं जेको नही ख़्यालु ईंदा ज़िक्र खनऊं हवा है ख़र हैवान ख़्यालु हैवान छी ने त जॾहिं मां हैवान यानी ख़रीदो फरोश जा खणो माल मवेशी ऐं ख़रीदो फरोश बिएं मए इलाइक़ा जा हर मुल्क जा बीहे खाती विया त हवे ख़याे जेको हैवाने मख़सूसे हैवानी या माल मवेशीअ ख़रीदोरोश प शरियता हाईदा जेको मुश्तरीमिना उहो ख़रीदारी अथी खर आहे हैवान जॾहिं हवाई ख़रीदारी कंदा ऐं हवा ई मुक़ाबले जा पैसो दवाऊं थी त शरीता हवे ख़रीदार हक़ु सरोश ताई हवे हक़ु दादा त सरोश सबर आहे ख़तु पड़ताल खतु मता हैवान जा कंहिं बि क़िस्म कोई ऐब दरकी त सेरोश तीअं हशियार मोहलत त अगरि सरोश त या हशियार पसंदि नि पई त हवे हैवान रो हवा जेको फरोख़्त खनो वरे हवा हीअंर वापसि खनो सघे हमेशह पैसो घिरो सघां त हवे मोहलत सरोश खे ऐं हवे मखसूस फ़क़ति हवा ख़रीदारु घुरा जेको हैवाना रोह ख़रीद खने त सरोश तीअं भले जांच पड़ताला खतु ऐं सरोश जी पता अगरि चाथई त हैवानार इरख ऐं मामला हवे अॻिते जेको खाई लाज़िम बि रही हुई ऐं अगरि हवे पसंदि न खणे त हशे रहे वापसि खणो सघे ऐं हशी मुक़ाबला जा वरी पैसो आख़ि खणो सघे यारहीं क़िस्म ऐं आख़िरी क़िस्मु जेको ख़्यालु आहे ईदा बयानु ख़रीश हवा आहे ताज़ुर तसलीम ताज़ुर तसलीम ऐं माना छीने यकु फर्दा कारोबार खदा परंदा नी मसलनि यके शख़्सर छो पैसो त हूंदी त माना चंद परंदा दए नीह के, के परंदा देग दे मोहलत आख़्ता त हवा भई तहवीलदार त हमेशह पढ़ंदा मसर हवाई राशे उॾदो छूं दराख़्तो छुं त नी हशियर ॾुछूं त अज़ुरे तस्लीम यानी हवेश शैया तहवील ॾिधो सघे फचे की हवाई यानी दस्ते चा न त आईंदा शरीयत आहे हवा फ़र्दु जेको ख़रीद ख़रीदारी आहे थी आहे ऐं ख़रीद ख़रीद ऐं हवाई मुक़ाबले जा पैसो जेको दवाऊं थी हवाई हींअर हक़ हासिलु आहिनि त पूरी वरी पैशानी मुतालबा ख़तु ऐं हवा जेको जींस निमलंदी हवा हीअं इलो सघे पैसा वरी वापसि ॻिलो सघे हवे अशर पुछूं ख़्यालु त तस्लीम यानी जेको शइ ख़रीदारी बि था निव हींअर तस्लीम खनि हवा हींअर तहवील देग मुमकिन न हवे क़िस्म मां ख़्यालात ऐं शइदा ज़िक्र खऊं थिए त हवे शरीयत जे क़िस्म ऐं आसानी करादा हवा अफ़राद वास्ते आहे जेको वरी ज़िंदगी जा रोज़मर्रा कारोबार अंजाम देवो त जॾहिं मां ख़्यालु बहस त ख़ैरे ऐब हेतिरे शइ त मुश्तरी आहे या ग्राहक आहे जॾहिं यक शइ ख़रीद ख़ा ऐं ख़रीद खना शइ फरा हर हिकु लोगा शइ जो दिलि इश्यम यक क़िस्म ऐब ऐं शरीयत आहे हशियर हवे मोहलत दरा त ख़रीदारी शइ फरा जॾहिं हेतिरे जेको शइ जींस ख़रीदत दरक़ी त हईंदा फ़रोख़्त खनवर छा हवे शइ वापसि खनो सघे ऐं हमेशह शइ पैसो आहे तकाज़ा खनो सघे लेकिन हशियर चंद अहकामो हवा अहकामा तां शइ ज़िक्र कंदुमि ऐं शरीदा ॿियनि खां त ठांधा हवे ख़याब मुहकिके ऐं हवा फ़र्दु आहे जेको मुश्तरिया ख़रीद खा हींअर वापसि खन जे हक़ हासिलु अस्ते मुड़ी जेको शर्त ख़ारे अइब वास्तिया ईंदा ज़िक्र खणो खती आहे हवा हवा शइ त जॾहिं कोई फ़र्दु यख गारीअ ख़रीद खने ख थी आ ऐं हवंदा मुतवज बीएं फ़र्दु त हवे गारीअ फिलणा अ वजूद अस्ते लेकिन हए ऐब गिंदगा शे फदा बि ख़रीद खनो लोगा त नी हवे फर्दार हवे हक़ु हासिलु न जो हवे ऐब कंदी बुरी गारीअ आहे वापसि ख़तु बचे के ए फर्दु मोहड़ा मुतवजे अस्तियार लोहा आख़्तो हवे ऐब ख़बर न खता बल्कि मोहड़ा बि हवे ऐबा इशार इल्मु ऐं ॼाण आख़्तोशुदा त बसि नी ईशी वास्ते जेको ख़याब शरीर अर्ख आहे हमेशह इस्तफ़ादान न खणो सघे दुहीं जेको ख़याब साकित मनाओ खने इंसान आहे जेको हक़ हवा त जॾहिं इंसानु को शइ ख़रीद खनि खे त फ़रोख़्त खनि वारो हवा शख़्स वारो ग्राहकार या मुश्तरी वारो घुस कयां त नी ईंदा दिक़त आहे को शइ मुलाहिज़ा खनि ऐं गिंद लेकिन अगरि मीअ शइ ख़रीद खनि ऐं गिराए रहियो त हमेशह फला मां थी शइ हवे शइ वापसि निगरां ऐं फ़र्दु बि क़ाबिले तवजो जोनिया हवा शहरु गिंदगे ऐं गिंदगा शे बावजूदु कंहिं बि क़िस्म ऐब न ख़रीद लोगा नी अगरि लोगा मिनारा शइ फसा हवा फ़र्द गिंदगे त इशिया में कंहिं बि क़िस्म जी ऐब त हवे ऐब हवे अक़दार फ़स न खनि सघां फचे के इशियार हवा हक़ हासिलु हमंदा ग्राहक आहे या हवा दुकानदार आहे इशिया दादा त हवे शेर जूना जांच पड़ताल खनि ऐं अगरि कोई ऐब अस्ते त निगर लेकिन इशिया हवंदा कंहिं बि क़िस्म जा ऐबार मुलैज़ा न कंदा ऐं इहे शेर ख़रीद करो किथो अख़्ता त नी इशार हक़ हासिलु न आहे ख़ैर ऐंब ऐं फ़र्दु वास्तिया साबित निबी हो सघियो दुई जेको शइ ईदा ज़िकिर खनि ऐं ख़्यालु अ बार साकित खने खती आहे हवा हमेशह त अगरि कोई फ़र्दु यख शैर ख़रीदु खनिंग ऐं गिरोह मार रंगे ऐं हमेशह फा हमेशह तसरफ़ु आहे खने छे माना यानी हवा शैर इस्तेमालु खनगे मसलनि गंदीम किथो हफ़्ता दह किलो त हमेशह यख किलो ए शख़्स आहे था, वार्था या मसलनि फ्रूट किथां हफ़्ता हवा फ्रूट यार कट ऐं हशियम कंहिं बि क़िस्म जी कोई तब्दीली आर अथई या हछो ई दुई खोड़ अशियाऊं मसलनि खसे गाॾी किथां आखता हवा गाॾी सरा चढ़ा इस्तेमालु कंदी या हवाई इहा टैर तब्दील कंदी यानी अगरि कंहिं बि क़िस्म आहे तसरफ़ आहे खन हवा शख़्स मुश्तरी जेको शया गिरगे ख़रीद खने खतिया त हवा तसरफ़ु खन अशे भदा हवाई जेको ख़्याल ऐ बरो हकमी हवा साकित बि रोनी यानी नी ए फर्दर हक़ हासिलु नए त हवे ख़्याए ऐं बशे इस्तफ़ादा खतु ऐं हवे शइ वापसि खतु बल्कि शरीत ईंदा हवे शइ हक साकित खन ऐं त दुइ शइ जेको ईंदा शरीयत आहे अभियानु खधा त कोई फ़र्दु मनाओ शर्त खन इशी तरह यानी अगरि थो मिया शइ ए माल जेको मिया जो मौजूदु आहे माल मवेशी ऐं या मिया जेको गाॾी मौजूदु आहे लोग मौजूदु आहे इशिया मिया शइ ख़रीद खन गाए हवे حق کو ماتھر دیاں جو تھو وزیج کو خیارات کو شریعت ہما شے زیر یعنی تھئی وسطی یا کئی بھی قسم ہے کوئی خیار نہیں یعنی تھرا معاملہ انجام دے گا شے فضا کئی بھی قسم ہے کوئی اختیار نہیں جو ہیوے شیخ ہے من واپس دے تو اگر ہیوے شخص ہیوے شرط سرا رہو خرید شیا خرید ہنے کے خرید کھنو بس کھنگے تو نی اگر اے فرد چاہی وزیج کو حق دہا شریعت اشیار ख़्यालात वारो हवाशे चौके फरदा दस्तज़ुर था नी कंहिं बि क़िस्म इशियार इख़्तियार हासिलु न जो हवे अक़दर फ़ासिद ख़तु ऐं हवा बुरी मुतालबा ख़तु वरी पैसवानी बचे के तमामु ख़्यालात इशिया हवे शर्तरात ववाशे इस्तफ़ादा न ख़तु हवे तमामु अक़साम मरबूत ख़्याल अब घुरा ऐं ऐब जेको शरेत आहे इंसान वास्ते या करार दाते कंदी आहे त अगरि कोई जिनसा ख़रीद खनो मिनारो लोगा मिनारे अगर कोई ऐब आहे मुलैज़ा खनंग आए कोई ऐब हमेर नज़र त मनागे त हमीर वापसि ख़तु लेकिन अगर हवे फ़र्दु हवा मामलात चई अइब आहे मुलहज़ा खने या हवा जेको फ़रोख़्त खन वारो फ़र्दु ई शर गुशे हवे शयर दुनिया किथे अगरि थोरा कोई ऐब नज़र बीह त शर अख़ज़ न खनि या शेर ख़रीद न खनि त हवे सूरत में हवे फ़र्द कंहिं बि क़िस्म ख़्या आहे नेक नती आहे आख़िरी शइ ईदा बुज़ुर्गानवां आहे बे शर्त बे शर्त माना हवेश त अगरि दो फर्द लोगा कारोबार खनऊं ऐं लोगा शशके लेकिन हवा फर्दार कंहिं बि क़िस्म कोई मजबूरी हवा मजबूरी कन्या लोहार शशक मनाओ कहें ख़रीदार वार लेकिन जॾहिं लोगा ख़रीदार वारे फर्द फरो खनिंग हवे शर्ते त फंछ महीना तां थरा हक़ न जो हवे लोगा दुहीं खसियारथ दे अगरि फं छ महीना तां मीअ गो पैसो बि धो त हवे लोगो माते वापसि त शरीयत हशियर सही करार دے ऐं अगरि फंछ महीने त हवा فرد पैसो بھی ऐं ख़रीदार خریدار पैसा वापसि ॾेगे त हवा लोगा ऐं मालिक ए خائی فرد بھی لیکن اگر अगरि फंछ महीना त فرد फ़र्दु ए पैसो न گئے सघे त یہ हक़ जेको आहे हवा साकित बीहे ऐं मालिक हवा ख़रीदार बीहो रो ई त जेको मामला हशिय को मरबूती आहे हवा हमेशह त ख़रीदार अगरि हवे फंछ महीना मोहलत जेको आहे हशियूं फ़ौत खणी ऐं हवे طور इर्स तौरु हवईं वारसे लवा मुरी मुंतिल बि त لوگ जॾहिं लोगो منتقل लवा मुंतिल बीहे त ए फर्दु لوگ लोग फ़रोख़्त कंदी नी حق حاصل हासिलु न आहे त बुरी हवा वारसान मजबूर لوگا واپس लोगा वापसि ॾियो بے हवे बे इशर ते ऐं हवई ऐं चंद शराइतो जेको शेखर मुताम ज़िक्र खाऊं ते इनशा अॻिए बि सघो गर्थो शेखर मुताम हाज़िर पियूं जेसिताईं वलामकु वरहमतु लबरकात oh